श्री राम, राधे राधे, हर हर महादेव। सावन के शुरुआत हो चुकल बा तो अपने लोग के जानकारी दे दी कि सावन के शुरुआत के साथ अपन महादेव जी, अपन भोलेनाथ एगो सिस्टम डेवलप कैले रहलन जौन की सिस्टम अलाउ करेला चाहे तू कुछ भी कर ल 11 महीना, चाहे कितनो भी गलती मिस्टेक्स के कहताटे। यदि तू कोनो पाप ही कर ल जेकर कोनो भी किस्म के फॉरगिवनेस, क्षमा कोनो भी किस्म से ओकरा टोलरेट नहीं के कर सकल जाता टे, उ भी माफ हो जाला। ऐसा किस्म के मान्यता बा। मतलब आदमी डिसाइड कर चुकल बा कि यदि सावन में हमनी के महादेव के जल चढ़ावल जाई तो हमनी के सारा गलती माफ बाटे, अपन मन के भी शांति होगी। वही से आदमी जे वैसन किस्म के आदमी बा, आर यू डैट काइंड ऑफ गाय, ऐसा किस्म के बात बाटे तो तुम्हारा लाई वीडियो जरूर से जरूर हटे। अगर लाग रहल बाटे कि ना सावन में जल चढ़ाइला के मतलब ई ना हटे कि भगवान हमार सारा गलती पाप माफ कर दियन, वैसन किस्म के कोनो भी बात नहीं के बा। आई थिंक अब जेकरा लाग रहल बा कि गलती करते जा, गलती पर पर्दा हो डालते चलियन भोलेनाथ, वैसा ना होला। तो मन हमेशा साफ रहे के पड़ल, तब सावन में भगवान तोहर जल एक्सेप्ट करियन, ना तो बाकी अपन समझ अपन ढोंग करते रह। जय श्री राम, राधे राधे, हर हर महादेव।